छोरा अलगा मारिए रे, मजाक। ए राम। ये कोई मारण के तरीके सै? अरे, लागे भी फिर। आराम तै खेल ले, तू तो लड़ाई सी करे सै। हाँ, देख, देख। वो करती कित गए? आजा बेटा। ओए बस, बतेरा हो गया। ना, एक और, एक। देखिए ना। मार दे न स्यालू, तेरे के हाथ कोनी, न्यू तो शर्म शर्म में रह लेगी। अर सूण होया करे कदे ना, तार दे भाई की तरियां सूड़ बाड़ इसका। ए मड़ी परे नै हो ले, हमने क्यों ले लपेटा में। यो इसके भाई तै भी ऊपरला सै माँ। और भी कोई रह रहा सै के, बचे कुचे आ जियो भाई बे। चलो, हो गया भाई। चलो तो अपने घर नै चलो। कर दे बेटा। खुड़का ये मत ना, बीड़ा ये मत ना, सास बहू की मचेगी लड़ाई। चुप चुप राखिए, प्यार बढ़ेगा ए सास बहू के बीच में। खुड़का ये मत ना, बीड़ा ये मत ना, आए जेठानी के बीच में मचेगी लड़ाई। खुड़का ये मत ना, बीड़ा ये मत ना, ए प्यार बढ़ेगा जिठानी के बीच में। चल बेटा भीतर। अरे बेबे, सारी लेके जाइयो, कदे खाली। और तेरा पता से मावे की बर्फी ले जाएंगे बेबे, मावे की बर्फी। किसी बात करो सो बेबे, मावे की बर्फी ले, लाडू ले। खा के जाएंगे बेबे। ए थाली तो, ए बेबे, मैं थाली लेके आऊं सूं एक बार भीतर। यो कहता घंटी मारा ही। हेलो। हेलो। क्यों फोन करण लाग रहा बार बार? के चाहवै तू? मैं कुछ नहीं चाहता, हो गई राजी अब तो। तन्नै आज फिर पी राखी है, शर्म ना आती तन्नै? शर्म, चलो, शर्म ना रह रही मेरे। मन्नै यो सारा दिखा है। तेरे तू चली गई, छोड़ गई। मैं छोड़ के गई ना, तेरे जो ये माड़े लक्षण है ना, इनने दूर करया है तू। और तू इब भी नहीं सुधरता के? आज क्यों पी है तन्नै? मन्नै क्यों पी है? तेरा गम भुलाण खातर। मैं न्यू कहूँ बकवास मत ना करे, तन्नै ब्याहना चाहिए। तू ना अपनी ये गंदी आदत छोड़ सकता। और देखिए मेरा ब्याह हो लिया है, तन्नै भी समझना पड़ेगा। चलो, मैं तो उस दिन समझ गया था, जब तेरे घर के अंदर रिश्ता करया था। तो क्या करें और वे अपनी छोरी ने बैठाई रखेंगे? बात सुन ले मेरी, तन्नै दारू पी कर ठीक ना करे आज के दिन। क्या हो गया? कौन पी रहा है? हैं? किसका फोन था? वो मेरी माँ का फोन था। हैं? मेरे भाई ने दारू पी ली थी ना ब्याह में। अच्छा, कोई बात ना, जब ब्याह शादी है, मतलब पी लिया करे माड़ी मोटी। अरे मेरी बात सुन। एक ब्याह हो गया अपना, किसी चीज की दिक्कत ना मानेगी, ठीक सै? हाँ, और क्या कहना चाहो? ना, मैंने कुछ ना कहना, वो प्यास लाग रही थी, थोड़ा पानी ला दे। पानी? ले। हे भगवान, किसी मुसीबत में घेर दी। और इसने पी क्या था आज? ब्याह पाछे भी कई दिन पाछे काम समर में आओगा। काम कुम के तो छोड़ है। कल तो मन्नै टेम ए कोन लाग्या। क्यों? शाम नै तो आके बड़े थे, तड़के ही फिर यो आया सै, लाण खिलौण आला, अर वह सुटकी सटकी आला। हाँ, ठीक सै जब बढ़िया है। मैंने कुछ रोला रद्दा तो ना मचाया। तू जाणे सै, ब्याह भरूंडा में ऐसा काम होया करे। इसी बरात आज ती कदे कोई गई है जिसमें कोई पी के ना फैल्या हो? फिर? रोहित ने थोड़ा पदर तारया है। अर मैं समझा दिया था छोरा, मैं भाई संजय अपने यार दोस्तां ने समझाइए, अर कोई भी इसा बालक हो उसने लेके मत चालिए, पर लेकिन नहीं, इसने वाए गलती। तो थमने न्यू लागे थी या किस बालक ने पी ली, पी ली थी तो पहले गाड़ी में बिठा कर भेज देते वा गाड़ी। वो गाड़ी में बैठे तो कोने ना, अर्जुन सिंह बैठावा, उसने न्यू कह दे, मैं चलाऊंगा, मैं चलाऊंगा। ठीक करे ना बिठाया तो। न्यू कहा करें रंग में भंग पड़ जाए रे। वो तो पी रहा था, पीवड़ा किसे ने कोनी बेरा पाटे रे कि पी के चाल्या था। अर तन्ने तो उसका हाल देख्या कोन्या। देख, गया था जब किसे बुगला है धोले लत्ते पहर रहा था, अर इसा हाल बना लिया उसने। आड़े गार लाग रही से, आड़े तक कुर्ता पाट रहा से, एक जूता नहीं, एक जूता से। मैंने वो सारी बात छोड़। न्यू बता मन्ने, आखिर मतलब माँ ने दान के करी सन लाग लिया। ना देख, इस मामले में कहूंगा भाई, बड़े कन्यादान के करे? ना, सारा काम बढ़िया कर दिया कती। तो या बात तो चौधरी कहे था। हाँ। न्यू बोल्या, अक चौधरण पेट का पानी भी कोनी हालण दियो। हाँ। और झुमके भी मोटे मोटे से, न्यू कोनी हल्के से। तो फिर बाजू तो लेजू देजू दे दिया करें, और उनके तो कम से कम भी न्यू लगा लिया आधी तोड़ा तो ऊपर से। हाँ, तो बढ़िया काम तो करेंगे, कौन सा माड़ा बेहोश है उनका। फिर सारी बात बता दी, न्यू तो बता दे, थापा मरवाई, कितने पीसे लेके आए? ठीक था, जो कर दिया, बढ़िया कर दिया। और तू राड़ दे के, के रह गया? खांसी दस। क्या हो गया? हाँ, खाइयो क्यों आइसक्रीम? ठंडा तेरा बंद था, मूड भी ना मानता। या बात तो तू ठीक है, थोड़ा आइसक्रीम भी खा ली और ठंडे वंडे पी लिए उन्हें का। मैंने को जो बरात में बालक गए से न आए से, न्यूए कर दे रह गए, रोटी के बना रखी थी, गजब था बोले। हाँ, खाना एक नंबर का था जमा। मामला सही था, पर ये कुर्ता देख लिया, तू तन्ने धोना सकते, इसने देख के माथे में थोड़ी गिरा है। कि मैं ना त्योड़ी पड़ा। चल न्यू कर, वे आ रहे सो भाई, उनका बांधा जुड़ी करती हूँ मैं। ये उल्टी भी तो जागी ना, तो वही बात से बड़ा बैठी न्यू कह देंगे। छोरी छाबरी भी संग बात नहीं से, और भी काम सुलटाने से। बात ना, मैं बैठी रह, कोई की बात होगी। बस तेरा तो ये कोनी था, तो ठाणे नु ठाणे बैठी रह। तो कै दिन तो लाग रही थी, बता, सारा काम मैं ना करे थी। इब निमटे सा तो दो घड़ी बैठ ले, बतला तो ले। इबे तो आड़े से, इबे ओका नाम काम थोड़ा इसे निमटिया था, तो बिचड़ा। कोई बात ना, ठीक से, तू मन्ने भी तो कोन्या ना, तेरा भी तो पंजा कोन्या टिकता, जब तू ना हो तो मेरे घर का के रहा हो। ले वो तेरे लिए भाण का फोन से, दे दियो। कोई बात ना, दे दे, दे दे। ठीक से भाई बनवारी, अपने बालक ब्याह गए दोनों के दोनों, ये अपने ये जाने, इनका काम जाने। और ठीक निमट गया बेबे ब्याह भी? हाँ काकी, जमा बढ़िया निमट गया ब्याह तो। देख, तेरी दुरानी भी सी सुथरी पतली ही आ रही है, तू भी गात ना माड़ा हलवा कर ले, छोरा गेल्या सुथरी लागेगी चालती। आए काकी, आई जब तो मैं भी इसी पतली थी, पर बीमारी की देही हो रही से, इब या के किसे के बस की से। ये खाने पीने ना कम कर ले तू माड़ा हा, ये पर तली पली चीज खावा से, जाए तो घणी फूल रही है तू। ए काकी, खाया तो जाएगा, ये भूखा थोड़े मरया जा से। अर मन्ने कौन सा दोबारा ब्याह करवाना से? ए बेबे, तू तो ठाली से, मेरा तो काम पड़या से, मैं तो काम करूँ सूं। ले काकी, मैं ठाली जोटा तो और तू ए ठाली है, मैं तो काम पड़या से सारा। चाची ने हंदा तो रोज का काम से इसका तो। असल में तो इस गांव में जब तक पैर टेक्या ना, उदन तो इसकी बरड़ बरड़ चालू हुई थी। बेरा ना मन्ने के ठा रख्या से। माँ तो पहले नु कही थी कि मन्ने मन्ना भेजे, पर माँ कभी जक कोन्या जी ने। हाँ, इन लत्यां के लागी रही है माँ तू। तो के हो गया, ब्याह का कपड़े पड़े हैं कितने ने, बता ना सुखाऊं तो के करूं? सूखे सूखे तारे से, आले उल्टे पलटी करे से। इन्ने मैं आप सुखा दूं रे, ये लाडू बांट आंदी। तने बेरा पड़ोस की लुगाइयां का। क्यों, के हो गया? के हो गया? वा सुमन चाची कोनी, आदत खराब हो रही उसकी। सारी हाण तू मोटी से, नू से, बोला तेरी दुरानी तो इसी सुथरी आ रही है। फिर तू कह दे रही है बात, नु कह चाची मैं भी पतली आई थी, पाछा होई हूँ मोटी, नु कह। माँ मैंने सारा ढाल कह ली, पर उसके जी ने जक कोन्या, उसने तो सुनाने का मतलब से। बेटी, दुनियादारी तो तने के मतलब से? घर में कोई तने किमे कहंदा हो, तू मन्ने बता। माँ, घर में कोई ना कहंदा, पर नू थोड़े चाल लग रहे थे, हम कह नहीं सकते कि उसने, ये तो मैं धर दूंगी, इसकी टेंशन कोन्या। मैं कह दूंगी। लुगाइयां की है मन्ने तो। न्यू बता, न्यू कह सुथरी में के बात, काली नी, नीची नी, ना लंबी रही। और वही बात से, न्यू कह धन खा रख्या करते हैं, न्यू मोटी ना हो रही। तू कह दे, तेरा जबान कोन थी? वाह तो सुहान ना हो रही लोगां के, इनका न्यू हो रही से, अगर इन बहुआं चिढ़ा दे, और सासू बहुआं कुत्तक बाज जाए। तो आप ही कुत्तक ना बजा, मन्ने बेरा दुनियादारी किस रंग में राजी से, जा कर ले काम। कुत्तक तो हमें ना बजावा माँ, लोग तो नुए सिखाए जाएंगे, पर हम सीखा कोन्या। इसी सासू किसने पाओ जिसी हमने पैरी, कर्मा आली सा हम। हाँ, हाँ बेटी, ठीक है से। और उनका तो रोज खुसड़ा बाजे से, सासू बहू कौन सा दिन से को सूनी ढाल लिकड़ जा। माँ, या ये तो बात हो रही से, अपना घर कोई ना देखे, दूसरा का झांकेंगे, हाँ, कि इनका सुखी क्या तै से। एक क्यों टेंशन ले रही है? जा सुथरी ही चाय बना ले, और मैं लत्ते सुखाया हूँ सो। आ सिर में दर्द हो रहा से। सूख गई है तो इन्हें के गेल लागी रह कि तू बड़का ही ढाल खेल कर। खेल कोनी करती, फूक मार मार के सुखाण लाग रही सूं। बता देखिए, चमासे का टाइम, यो छोरा था अपने ब्याह के चक्कर में इसा पड़ा रहा, इन्हें न्यू ना दिखता के जा माड़ा का खड़ा आड़े देखिए, आड़े सौ ढाल के कीड़े काटे से, इसे के लड़ जा, आड़े बात संगवाई नहीं जागी। देख, यो कर हांड है मुंशी प्रेमचंद की तरिया। ओ भाई, आड़ा रे संजय। हाँ बाबू। हाँ भाई, एक बात बता। तेरा ब्याह हो लिया, सारे काम हो लिए, इब तो फ्री होगा, इब तो छात ने संभाल लिए। क्या हो रहा छत का है? अब भाई, छत के ऊपर किसका बाग बगीची फुलवारी देखी है तने? अरे देखिए के के जाम्या खड़ा है, परे ने देख ले मेरे यार। अरे तने यार रेती नहीं ठवा राखी, तेरे तै नू कही थी चार पीपे रेती चाहिए, इन्हें ठा के कहते किसी ने जरूरतमंद ने दे दे पड़ोस में। अरे चिणाई लाग रही, उन्हें दे दे। क्यों खामखा छात पर ठा के टेक ली तने? इब निमड़े हैं, इब ठा दूंगा, ये तो चार तसले रेती के हैं। अरे बात ही बेल की, तोरिया ही बेल है, इसी बढ़िया तोरी लागे है इसके, ना कित बगाऊं पाड़ के। भाई तेरी तोरिया के चक्कर में कोड़ा में सुत्या के ऊपर या छात पड़ी पाओगी, ये ढूंढ ने भी संभाल ले, इसके ही पैसा लाना सही। बाबू मेरी बात सुन, मेरा ढब्बी है मोनू, कल परसों आ जाएगा और सारा काम निमेट देगा, कोई दिक्कत कोन्या। और मैं नू कहूं था, मन्ने जाना है वो कोर्टा में। भाई इस मोनू का चक्कर छोड़ दे, क्यां तै इसने गेल गेल लटकाई हांड्या करे तू? ब्याह हो लिया तेरा, इब अपने काम धंधे पे भी ध्यान दे ले। भतेरी छूटी थी तेरी, तने सारी तो चाट बगाई, दसियां ते तेरी यार तनख्वाह कट ली। बाबू तेरी भी ना यार बक बक करण की आदत कती जाए कोन्या। न्यू नहीं एक बार दो घड़ी कदे प्यार तै भी बोल लूं, तेरा ए हूं मैं, पड़ोसिया कोन्या। भाई मैं न्यू कहूं सूं, दो पैसे अगर जब गोज में होंगे ना, जब काम चलेगा। रे उड़ै पंजाब में देख ले, पंजाब में बाढ़ आई खड़ी है, जै इसा ए काम आड़े भी होगा ना, और गोज में पैसे नहीं होंगे भाई साहब, के माटी खागा, पानी पीवेगा, के करेगा, बता दे। मेरी सुन, म्हारे तै ज्यादा चिंता ऊपर आले ने है। जो उसने पेट दिया है ना, तो खाण ने भी देगा, सारा बंदोबस्त आप कर देगा, भड़क लेने की जरूरत ना है। डट जा, फिर क्यां तै जाया करे नौकरी, क्यां तै करया करे ये काम धंधे? तो काम तो कर्म हुआ बाबू अपना, कर्म तो करना पड़ेगा। तो यो भी कर्म से भाई, ढूंढ ने भी संभाल ले भाई, मान्या करे। अरे बराबर की बाजू हो रही है तू मेरी। मेरी सुन, जब मेरे काका गिरधारी कहन जाया, उसने लेके मैं कोर्टा में चला जाऊंगा, उसकी जान पहचान है, वो मैरिज सर्टिफिकेट बनवाऊंगे। भाई ठीक से, तू अपने ये काम करवा ले पहले, कागज पत्र है जितने से जरूरी काम से, अरे ना करवा के मेरे बीरा एक बे देखिए। पैसे दे के मैं। पैसे तो भाई मेरे नीचे उसमें बटुए में होंगे, और बटुआ तो भाई मेरे कुर्ते में, वो लाल रंग का कुर्ता उसमें टंग रहा, काढ लीजिए, कै लेगा भाई? कम से कम लागेंगे 2,500-3 हजार रुपये तो। तेरे पे कोन्या भाई, मेरे धोरे कड़े रह रहे से पैसे, मेरे यार एक बुढ़ापा पेंशन तो आवे मेरे धोरे। तो बाबू मैं कौन सा नाटू हूँ, उल्टे दे दूंगा, तनख्वाह मिलेगी जब। 3,000 रुपये चाहिए हैं, आज दे देगा तुम्हें। भाई ये दो जोड़े हाथ, मन्ने कोन्या चाहिए तेरे पैसे उल्टे सुल्टे भाई, दे दूंगा यो काम निमटवा कर भाई, इसने देख ले, संभाल हाँ, ले। संभाल लूंगा, आ जा तू, सारे रोया ना कर। अरे रोंता कोन्या, अरे मैं तो तने सच्ची बात बताऊं सूं। देख, न्यू गेर दे हैं, बता सुइयां। माँ। हाँ। क्या करो? एक किम्मे कोनी करूँ, या सुई बेरा ना कौन सी गेर राखी सै उरे। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, घर का काम तो करवा दिया मैंने जीजी के लाग के। और मेरी एक फ्रेंड है सविता, तुमने नाम सुना भी हो, कई बार जिक्रा करया करूँ मैं। हाँ, हाँ। तो उसका ब्याह है ना, मेरे ब्याह वाले दिन था, तो मैं जा ना पाई। अर आज कॉलेज में आ रही है, कोई कागज कुगज लेना आ रही है आपके डॉक्यूमेंट्स, तो मैं मिल आऊंगी, उसका फोन आया था। बेटी, के कहेंगे लोग, एकली जागी बता। माँ? हाँ। कॉलेज तक तो जाना है। ओ, कित जाना है? अरे वो बस। सविता आ रही है कॉलेज में डॉक्यूमेंट्स वगैरह लेने ने, हाँ। तो उड़े जाना था। आज मन्ने कोर्टा में जाना है और रास्ते में इनका कॉलेज पड़े, उड़े छोड़ दूंगा। देख ले बेटा, चली जाइए छेती। ठीक से बेटा, हम कॉलेज में छोड़। वो मैरिज सर्टिफिकेट बनवाना है ना। अच्छा। बाबू को 3,000 रुपये दिए हैं, बोला चला जा भाई। ठीक से, तो फिर सारे ना बरत के आइए। ना, जितने लागेंगे वो लागेंगे माँ। और मन्ने बेरा से बेटा, तेरा हाथ बहुत खुला से। ना बरतूं माँ, तू चिंता ना करया कर। और वो मोनू आओगा, ऊपर तो छात पर रेती पड़ी है ना, वो उतरवा दिए पांच चार तसले। और वो बेल जो लाग रही है ना, वो है मोनू के? हाँ। अरे वो तो 100 झूठे मरे थे जी, देख झूठा हुआ। ब्याह में भी ना आया, बाहर ड्यूटी थी उसकी, इब आ जाएगा वो, और इतना मैं भी आ लूंगा। तो इतना काम करवा ली, ठाली ना बैठेगी उसने। 2 मिनट बैठण का भी नाम ले लिया करे, भाजण ना होया करे। माँ दिन में काम निपटा लेण दे, शाम ने बैठूंगा तेरे धोरे। ठीक से भाई, शाम ने बैठ जी दो घड़ी, our new बता इब किमे खाया पिया से के? माँ मन्ने कोनी खाया तड़के तड़के कुछ भी, ब्याह में 20 ढाल की चीज खाई गी, उल्टी सीधी फूड पॉइजनिंग हो रही है, मेरे दवाई ले रखी, तने बेरा ना, शाम ने खाऊंगा रोटी, एक जूस जास पी लूंगा तो मैं। ठीक से, तो इसने जाता ले जाइए। अच्छा, ठीक से। तैयार हो रही क्या तू? हाँ। आ जा तो। दिखदी नहीं तने तैयार होई होड़ी। राम राम काकी। टेम ते आ जाइए। के बात है, तने क्यों बुलाई हुई माँ आड़े? नाटी थी ना, फोन ना करे इब, ब्याह हो लिया मेरा। ब्याह हो लिया तो, तन्ने तो ब्याह कर लिया, मैं कड़े जाऊं? अच्छा, आज तू मन्ने पूछे है, अक तू कित जावे? ब्याह ते पहले तने बार बार कहा करती मैं, अक चाल, घर के ना मानते तो फिर कोर्ट मैरिज कर लेंगे, पर ना, जब तो तने उकाब कोन्या आया, हर बार नाटी गया मेरे ते, तो आज क्यों उलाहना दे मने? चालो, हर एक चीज का टाइम हो है, थोड़ा तो इंतजार कर ले रे। इंतजार? अर मन्ने भी कोन्या करया, शर्म कोन्या इतनी बात कहते हैं। 3 साल हो गए थे, और कितना इंतजार मांगे था तू मेरे ते? और इंतजार की तो तने कदे कही है कोन्या, सीधा नू कहा करदा, ना यो कदम मैं ना ठा सकता। फिर इब क्यों जला है तू? हो गया मेरा ब्याह, इब रह राजी तू। तन्ने तो कह दी खुश रह ले, क्यूकर रहूं खुश? और वो भी तेरे बिना। देख, इब कुछ ना हो सकता। सविता, समझा ना इसने, मेरा ब्याह हो लिया इब, मैं अगले की हूँ इब। अरे तो इब छोड़ दे उन्हें। तो अमीन पागल हो रहा है के? न्यू क्यूकर छोड़ दे, जब इसने अपना घर बसा लिया तो सविता, तू भी राजी। तू तो बोलै ए ना। क्यां तै या क्यों ना बोले, हैं? अपने रिश्ते की या गवाह है, इसे सब बेरा के होया अर के ना। और मेरी बात सुन ले, गुड्डा गुड्डी का खेल कोई ना, छोड़ दे भला इब। अरे इतना बढ़िया परिवार है, इतने अच्छे इंसान है, मैं क्यूकर छोड़ दूं? बढ़िया परिवार? हाँ। एक काम कर, आज घर में जाके एक काम करिए। के? उल्टे जवाब देण लाग जा, तन्ने आपे बेरा पड़ जागा, बढ़िया सै घटिया सै, ठीक है? तन्ने वे अच्छे लागण लागे, एक महीना गई ने कोनी होया है, अर 3 साल तो मैं गेल रहा करता, मैं तन्ने भुंडा लागण लाग्या। तू गया अपने लक्षणां सर, कदे तन्ने मेरी कदर करी है? मेरी बात तन्ने सीरियस ली? अर ना, इब जब न्यू बेरा पाट गया ना, हाँ, अक अगली का ब्याह हो लिया, इब किमे हाथ में ही नहीं रहा, जब यो दिखावा मत ना करे तू। तो खुश है ना? तो ठीक सै, आगे फोन करे न्यू ना कहिए, तू इतनी क्यों पे है, क्यों बर्बाद होण लाग रहा है? भतेरी हो ली, मैं तेरे खातर जिया करता, ये मन्ने जिंदगी का करणा के सै, मैं मरूं चाहे जीऊं। सविता, देख किसी बात करे यार यो। सविता, के पागल हो रहा है के तू? सविता, मैं ठीक कहूँ हूँ। सदी मेरी जिंदगी में या ही नहीं रहेगी। देख, ना तो तू दारू पीवेगा, ठीक है, और ना कोई इसी उसी हरकत करनी है। कौन सा हक तै कहवै या बात? ना दाऊं बेरा, मैं कौन सा हक तै कहूँ। बता दे, मन्ने बेरा पाटै। मैं तन्ने बर्बाद होता ना देख सकती तो। न्यू बता, और बर्बाद होने में कसर भी के रह रही है? मेरी जिंदगी में तू चली गई। अच्छा ठीक सै, थोड़ा टाइम दे, मैं करूंगी मैं कुछ ना कुछ तो। कितना टाइम चाहिए तन्ने, बता? कोई बात कोनी, इब या मान तो गई, इब के आज ब्याह करेगा? सविता, बात ब्याह करने की कोन्या। मेरी बात सुन ले, मन्ने तेरी मान ली ने, ना दारू पीवेगा, ना किसे गलत राह चालेगा। ठीक सै। कॉलेज का नाम लेकर रहे हैं, वो भी। ठीक है, जाऊँ। संजय बाट देखता होगा। हाँ, अच्छा। चल। कड़ै धर के भूल गई मैं। शालू, के टोहवै है? किमे चीज में डॉक्यूमेंट्स थे, वही देखो जी, क्या हो गया? आई, ओ के था? कितने तो तरती रुक्के मारे मन्ने। किस टाइम? चाय बनाई थी जब। तो मैंने चाय ना पीनी थी, मेरा मन ना करा था। तो चाय ना पीनी थी तो काम तो कराना है। मैं न्यू करूँ, सब्जी चीरूँ और तू रोटियां का कर दे। कर ले जीजी, मेरा मन कोना, ना मेरा सर में दर्द है, मेरे कोना रसोई में खड़ा रहा जा। ओहो, तो गरम क्यों हो रही सै? आराम तो पहले बता देंदी और चाय पी लेंदी तो सिर में आराम हो जांदा। क्यों इतनी भली बने है, हैं? दाऊं जाणू मैं तने कितना पानी में तू। जैसी तू कमेरी होती तो अपन कर लेंदी सारा काम। शालू, इसमें गलत कौन सी बात सै? काम तो रल मिल के ही बनेगा। अरे एक काम तू कर ले, एक मैं कर लूं। क्यों कर लूं मैं? इस तेरी देह का के बनेगा? और खा खा के तू कुठला सी, हाथ पल्ला ला लिया कर, घट जाएगी किमे। शालू, न्यू ना भूलै, छोटी है और छोटी की ढाल रह। और तने के कोई नाटै है खाण तै, तू खा लिया कर। ना, मन्ने कोना अनाज का बोरा बनना। आई बात समझ में? मैं जिसी हूँ ना ठीक हूँ, और मेरे पे काम बनेगा तो कर दूंगी, ना मेरे से टोकण की जरूरत ना सै। काम कर। बराबरणी है, सासू मत ना बने। मेरा मन करेगा तो करूंगी, ना कोना करूँ। बराबरणी हो ना तो बराबर का काम करेगी। करवा ले। स्याणी मत ना बने। तू मन्ने ला ले कमरे में तै, करवाओगी काम है। इब नी, 2 मिनट पाछै हालैगी। मन्ने क्यों बहस लाणी है तेरे गेल, माँ आप देखेगी। फिर क्या ताई है, क्या ताई है? मन्ने काम कर लाणी है, मर गई। मन्ने ना बेरा था, तू न्यू घुड़की घाल लेगी। मेरे तो न्यू थी, दुराणी जिठाणी रल मिल के रवांगे और कट्ठा काम करांगे। ये बेरा लाग गया ना, एक काम कर, रपट ले मेरे कमरे में तै, और दोबारा आइए मत ना। जा, चली जा, मुंह ने के ताकै है? मन्ने भी शौक ना है तेरी सुणन का। देखिए नी, उर परी किते की। सुणन लाग रही है, बोला शौक कोना मन्ने। तेरा शौक मेरे को ना पुगाया जा। आगी माथा मारने, काम कर दे इसका आगा आगा बंदड़ी। तू क्यों बावली कुछ हो रहा है उसके गैल? छोड़ दे, ब्याह हो गया इबे। रोहित, समझा कर तू, जब मैं उसने छोड़ दूंगा तो मेरे खर्चे कौन उठावेगा? खर्चा ना, उसने तेरे ती बुर्ज खलीफा दुआ दिया है, 200-200 की पैंट बुशर्ट दुआई है, ये मेरे पर ले ले रे। अरे बावला, ये तो तन्ने बेरा कोना। एक बात बता, तन्ने मेरे गोज में रुपये देखे कदे? कोन देखे ने? ये तो 10,000 रुपये तो गोज में रहे सैं। अरे यो कड़ा, उससे करवाया सै, समझ गया? अरे या घड़ी, या भी उसने दुआई थी अपनी पसंद की। इब नू बता, सोने की मुर्गी सै, कुकर छोड़ दूं? भाई, यो लालच थोड़े दिन का है, कोई सांप गळ में घल गया ना, जेल में वापस आ रहेगा, सीधी 376 लागेगी। तू बावला हो लिया, तेरा दिमाग तो नहीं चल लिया। एक बात बताऊं, मन्ने कदे कच्ची गोली ना खेली, सदा पक्की गोली खेल्या। यो तो मन्ने बेरा है, पक्का कमीन है। बचपन तै मेरे साथ ही जो रहे है, लेकिन मैं नू कहूँ था, ये लुगाई आले मैटर थोड़े कम ए राखने चाहिए जिंदगी में। रुक जा तू, घणे कोनी, बस 6 महीने रुक जा, एक बार अच्छे से खेंच लूं, अर फिर राम राजी अर तान बाजी, तन्ने बेरा है। तो ये बात किस तरह करेगी? उससे कांटेक्ट होए तेरे? सारी चीज होवे, बात भी करूँ, अर रुपये भी गिरवाऊँ अकाउंट। पक्का हरामी है भाई तू तो। के बात है, उसका लोग उसका ध्यान कोनी रखदा के? जब उसका लोग ध्यान राख ले, तो मेरे तो रुपये ना आवे, समझ गया? खुला खर्चा करे है, अर अगला नौकरी लाग रहा है कंपनी, 50,000 रुपये महीने के ले, 20,000 मेरे कानी, 30,000 रुपये घर में। तन्ने क्या सोची, न्यू छोड़ दूंगा? देख, दो दो घर में बहू सै, न्यू शर्म नहीं आवे कि यो गाबा न्यू पड़या करे, गेरया करे सै। अब बड़नी तो बड़ाई में जा रही सै, छोटन तीन मारो। शालू ए, ए शालू। के माँ? के बात है? ऊंघां में चालै सै। के हो गया? देख यो गाबा गली के स्यामी पड़या सै। हटा दे। के बात है? तेरे हाथ गहने टेक राखे सै। तो धर ले गहने। कितना काम करूं मैं, सासू हूं थारी। फिर सासू तो क्या होगी, उम्र के हिसाब से भी इतनी भी बूढ़ी ना हुई है। अक सासू होंदे गोडे टूट वैसे इस उम्र में घाल के खा लियो। अर बेटी, जो तन्ने किमे बात बताऊं तो आराम तै समझ्या कर। मैं के किमे कहूं तन्ने? समझती मैं कोन्या, कोन्या समझणा मन्ने। अगर तम नू चाहो अक मैं थारी गुलाम बणूं, नौकरानी बणकै नौकरी करूं आड़े, मेरे बस की बात कोन्या। ठीक सै, काम बणै उतना कर दूं, चां चां करण की फालतू जरूरत ना सै। के बात होगी? अपनी माँ ने पूछ ले बात तो, तू सारा दिन गल में घली रहवै जब देखो। माँ, क्या हो गया? किमे कोनी होया बेटा, मैं तो बस इतनी कही थी बेटा। किमे कोनी होया बेटा, जब बोलै थी वही बोल, भीतर पड़ी रहो और नू कर ल्यो और नू कर ल्यो, क्या तै? के बात होगी फिर तू? एक गाबे कोना उठे तेरी माँ तै, ठीक सै, आगा आगा एक जणा हांडो इसका, जूठा गिलास धर देगी वो ठाणी है, गाबे गेर देगी वो ठाणी है, पागल मान रही है जमा ए। गाब्यां का रोला है कहीं पे, इन्ने मैं ठा दूंगा। तू क्यों ठा देगा? ताकि तड़कै लोग नू कहवें, अक देख बहू आ रही है, छोरा काम करता हांडै, माटी कुटवाणी तन्ने। तो लोग तो इब्बी भी कहवेंगे, तू इतनी जोर तै चिल्लाण लाग रही है। अपनी माँ ना दिखती तन्ने? ए, मैं ठा दूंगी, कोई बात तो नहीं। माँ तो माँ हो। जे तू ठा दे यार ना, तो इतनी राम कहानी बणे कोनी यार। मन्ने न्यू और मैं सुत्ती हूँ ना, आइंदा नहीं ठा लेगी मैं। तू जा सो जा। ना अच्छी नहीं रहेगी, तेरे सपने में ऐसी दिखूंगी, तन्ने तेरी नींद हो जाएंगी दूर। ठीक सै, जा। ठीक सै, समझा ले इसने। समझाऊं, समझाऊं, जा। मन्ने से रो। अरे माँ, इसा के चाला हो गया? यो घर का काम पहले भी तो होया करता, हैं? इब मेरे तो न्यू ना समझ में आ री भाई, इसा तो के काम बढ़ गया, पर रोज की रोज या कलेश मेरे तो नहीं उठा माँ। भाई, के कलेश हो गया? अरे काम की तो कहूँ सूं, अर मैं तो आगे कहण की टाल करती हूँ भाई, जे इतना दुख मानना है तो ये। जो काम हो ना माँ, तू मन्ने बता दिया कर, मैं कोई ना नाटता ना, तू कलेश मत करवाया कर घर में, मन्ने पसंद नहीं है बिल्कुल भी। ठीक सै भाई, मेरी तरफ तै कोई गलती कोनी होगी। जा भाई। तू कर ले आराम, मैं ठा दूंगा। ना भाई, तू क्या ठा देगा, मैं कर दूंगी, जा। पर मैं ठा दूंगा। अरे तू उन डांगर घाम में सै, उन्ने भीतर बांध अर पाणी प्या आइए। पाणी प्या आऊं फिर मैं, ले। और वा भी जा रही सै। कौन है? वा बड़नी। अच्छा। कह दिए न्यू कह, गोबर गाबर ठवा दिए। कह दूंगा, कह दूंगा। चाले होगी भाई, बोलण का ही धर्म कोनी रह रहा, बोल दिए मुंह में घालण भाजैं सैं। के करां इन बहुआं का, किमे नहीं कही जांदी। अर ना पहले सासू हाथ कोनी लगाया करदी बहू के लत्यां कै, अर इब तो चाहे इन्ने पहरा भी दो, तो भी कोई दिक्कत कोनी। इब थाम बताओ बाबू, इसमें मेरी के गलती थी? बेटी, गलती किसे की कोना होया करे है, गलती टाइम की होया करे है। टाइम जिसा है उसा काट ल्यो। अरे एक बात और सै, मैं तो उसने बेटी बेटी करती बोली जाऊं, अर वा सोलह माथे कदे भी बात ना करे, या कोई बात थोड़ी ए सै। अरे तो बावली, एक बात बता, तेरे में और उसमें कितना फर्क सै? तो बहू तो या भी सै। तो कोई बात ना, के हो गया? या बड्डी बहू हो, छोटी सै, उसने दिन के होए हैं, समझ जाएगी सहज सहज। कद समझ जाएगी? बड़नी ने देख के समझ जा। तो फिर? ना, उसने तो फिर आप आली चलाणी, कहणा तो उसने मानना ही कोनी। अरे बाबू, नू तो देखो, आई ने दिन कितने को होए सैं, जो इतनी जुबान टूट रही उसकी। नहीं तो बेटी, कोई बात ना है, तू तो स्याणी सै, समझदार सै, उससे बड्डी सै, और तू चाहवे के है, मैं इसके बाप धोरे फोन कर दूं, वो आड़े आवे, क्यों खामखा पड़ोसियां ने बात देवण लाग रही सै? इन बातां खातर तू मन्ने अपनी जड़ में बैठाया करे के? बस, ये जड़ में बैठने वाली बात होगी। घर का माणस है, घर की बात ही नहीं सुनेगा तो कौन सुनेगा? तो घर की बात सै तो फिर तम निपटाओ ने। यो बीरबानियां का महकमा भी क्यां तै मेरे ऊपर गेरण लाग रही सै तू? तड़कै न्यू कह देगा, घर में इतनी बड़ी बात होगी, मन्ने बेरा ए कोनी। जिब तेरे कानां में काढ़ी सै, यानी कि चौधरी के भी कानां में काढ़ दे, अक तेरी बेटी यही काम करे सै। कुछ ना होता, छोड़ दे इन बातां ने, घणा तूल नहीं दिया करते सैं। ठीक सै, दम तोड़ती चिंगारी नै बाळ मत दे, नहीं तो मेरा ना धमाके हो जाया करै सैं। ये मैं खामखा उसनै के मैं कहूंगा, फिर मेरा दिमाग इसा है, वो भी बोलेगा मेरे को उठेगी नहीं। क्यों खामखा रोले बजवावै तू? तो बाबू, हम नू थोड़े कहां था, हम रोला कर लियो, आराम तै अगले नै बता दो। अब थारी बेटी नू नू कर रही इतने पहले। बेटी बहुत सुथरी तेरी, आराम तै कानां में बात भी टपका दी, अर न्यू भी कहे, कूदे मन्या। अरे बेटी, मैं किसे के आगे कोई जिकरा कोन्या करूं, गिनती के चार तै माणस सां इस घर में, आराम तै नहीं रह सकते तुम? कोनी कह बेटी यो, डर लागै सै, चौधरी आगे बता दे क्यूकर, क्यों कसम खा के आ रहा उड़ै? तो मेरी तो इज्जत सै, मर्द माणसां की इज्जत होया करै, उसनै बिगाड़ ल्यूं के? थारी बातां में आके, मन्नै के बेरा थारी बात साची सै, झूठी सै, तुम तो लाग जाओ होठां नै पट पट मारने। के बात है, तेरे होठ ना बाजदे पट पट, बिना पट पट बोले बोल जाए के इतना? घणी बकवास करने की जरूरत नहीं है मेरी गेल्या, समझ गई? होठ एक नहीं ले रही, बोले देश तै न्यारी सै। अच्छा, तन्नै तो ये बिना होठां ही दिखण लागी। क्यों, ये सही ये प्राइवेट चढ़वा रखे सै? शर्म कर ले बुढ़ंगड़े, जमाना तार के धरै। किसका फोन बाज गया? हेलो, हाँ जी, बनवारी बोल रहा हूँ। हाँ साहब, ठीक सै, ठीक है साहब। संजय। हाँ बाबू। भाई आड़ै आ। भाई, एक बार थाने में चाल मेरी गेल्या। क्यों? थाने में? क्या हो गया? फोन आया थाने में तै। तो आप इन्हें के करे है? के संजय नै करे है फिर? ये भी बात थोड़ा चाले बेरा पटेगा ही। छोटली बहू ने रिपोर्ट लिखाई है दहेज की, दहेज मांगे है, मारे पीटे हैं। हे तो बाबू, हमने तो हाथ भी कोना लाया उसके, हमने कड़े मार दिए। तो मैं जाणू सूं या बात, तू जाणे सै, या बात तो अगले बूझेंगे भाई। ये एक बार तो जाणा पड़ेगा उड़ै भाई। नाश्ता कर दिया बाबू, संकट बैठे उड़ै तो लोग आई के चाल है। एक बात सामी ने, जिंदगी तो तैं जीण लाग रहा है, मौज सी ले रहा है। मौज ल्यो भाई, रोज ल्यो, अर ना मिले तो खोज ल्यो। कोन समझा? खोजणी पड़े है। समझ रहा हूँ। अरे जिस दिन समझ जाएगा उस दिन तो सलाह कर ले जाएगी। भाई मेरे तै बता दे किते नौकरी नाकरी का जुगाड़, मेरा भी घर चल जाता। एक बात बता, मैं नौकरी कोनी करता ना किते, अरे जी से ले रहा, मेरे की ढाल मुर्गी फंसा ले सोना देने वाली, आप पे काचे कट जाएंगे, अरे घर भी चल जाएगा। छुट्या पैंडा। चलो इस मसला का तो हल निकल्या। या बात बता तो दूं ना, खुद ने तो उसने पूछनी ही नहीं, मरूं हूँ कि जीऊँ हूँ। भाई, भाभी ने कह के फिर मेरी करवा दे किते। कौन सी भाभी? वा तेरी भाभी ना लागती, कड़े चक्कर में फिर रहा है। सालू का फोन आवा है। काट दे, टाइम पास है मेरे खातर यो। ये भी अब फोन करेगी, तने बेरा रोहित, मने सिर्फ मतलब और सिर्फ मतलब। हेलो। और किमे कोन्या। हेलो। बता, भाभी तै जम्मा ही प्यार कोनी? क्या का प्यार, कौन सा प्यार है? मैं प्यार कर लवा तो रवि कोनी। बावला, मने तो बस रुपये चाहिए, ऐश करनी। प्यार और सालू पे कदे भी ना करूं मैं। अरे जब तो कहूं भाई, कोई रुपये वाली मुर्गी मेरा ही फंसा दे यार। छोरा धोरै मांगने पड़े हैं 100-100 रुपये। रुक जा को दिन, यो काम भी बनेगा। इसी देखूंगा, और रुपये उड़ा बढ़िया डाल। एक बात बता, सालू 50,000 रुपये ली थी, 10,000 की दारू पी गए होंगे आप, इतने गाड़ी। कल दारू पी थी वो, सालू ने दिए थे रुपये। और मैं घर तै रुपये लगाऊं दारू के? बावला, 5000 तो किराया और 5000 रुपये दारू, 40,000 रुपये धर रखे हैं, तो फिर कौन काम आऊं? तन्ने चाहिए तो बता दे। बेटी, चलो, छुटवा दे मेरे बेटे ने। इसी की गलती हो के मारता है। बेटी, तेरा हाथ जोड़ूं, मेरे बेटे ने छुटवा दे। मैं अपने बेटे की भीख मांगू, या भीख मेरी झोली में घाल दे। एक बार छुटवा दे बेटी, एक बार छुटवा दे मेरे बेटे ने। मैं माँ सूं। उसकी खातर गिड़गिड़ाण लाग रही तेरे आगे। जो तू कहोगी मैं वो ही करूंगी। एक बार ल्या दे। एसएचओ भी सही था बाबू, घणा हाँ कोनी करया जब मान गया। भाई, ठीक सै, के सही बात ये नहीं था। बाकी भाई, पहली बार सारे गाम में देखा है ना, तो हमारे खानदान बात तो बाबू, बात छोड़ दी, सबसे बड़ी बात या मानो ना। है कि नहीं माँ? भाभी? आगे बेटी। तो माँ, इब इतना भुंडा मुंह क्यों कर रही है? बात सुलझ तो गई। बेटा, बेइज्जती तो होगी ना, के कमी रहगी बेइज्जती में? बेटी, तेरा बहुत बहुत घणा एहसान मानूं सूं मैं, जो तन्ने म्हारी गेल्या या हरकत कर दी। बेटी, एक एहसान और कर दे, एक बार नू बता दे, के सोच के करी तन्ने या कार म्हारी गेल्या? बाबू, मैं तो पहले घणी शर्मिंदा हूँ, और शर्मिंदा क्यां तै करो? मन्ने बहुत बड़ी गलती करी है, थारी नहीं, मन्ने अपने बाप की भी इज्जत माटी मिला दी। मन्ने एक बार भी ना सोचा अक जो मैं करण लाग रही हूँ, उसका रिजल्ट के लिकड़ सके। बाबू, माफी मांगण जोगी तो कोन्या मैं, फिर भी न्यू ए कहूंगी, मन्ने एक मौका दे दो, दोबारा गलती का मौका ना दूं मैं कदे भी। अरे ठीक सै सारी बात तेरी, पर मन्ने एक बात का जवाब दे दे, तन्ने यू करया है क्यों? बेटा, सारे काम ठीक हो गए ना, होगी जो गलती, अगली माफी मांगे सै ना। तो माँ, माफी समाधान थोड़ी ना हो है, थाने का तो मुंह दिखा दिया। बेटा, सीख इसी चीज होया करे, सीख तो पत्थर ने पाड़ दे। कोई बात ना। माँ सही कहवै, बिराणी सीखे लाग गई थी मेरे। मैं ना चाहूँ थी अपना घर नू उजाड़ूं मैं, पर मैं बहकावे में आ गई थी। मेरी एक दोस्त है, उसने इसी सीख दी थी मेरे ते, और आज मेरी आंख भी उसी की वजह तै खुल गई। हो सके तो माफ कर दो मन्ने। तेरी दोस्त के कहे तै तू कुएं में ना पड़ी, मरी तो कोन्या। डट जा भाई, डट जा। न्यू क्यूकर कुएं में पड़ जा? बालक सै भाई, मैं तो इब भी न्यू कहूंगा, बेटी कोई बात ना, बालक गलती कर दिया करे है, लेकिन हम तो बड्डे हाँ, मरता म्हारी आ जा है, हमने तो माफ करने पड़ोगे, थारे ते न्यारा हमने दिखे भी के सै। हाँ, तू माफ करे जी, कल न तेरे ऊपर और एलिगेशन लावेगी, समझ में बात नहीं आओगी। डट जा ने, गलती होगी, अगली ने गलती मान ली, आंख्यां तै इसके आंसू लिकड़न लाग रहे। हाँ। वे झूठे सै के, ढोंग सै के? उड़े थाने में क्यूकर चबर चबर बोल रही थी? अरे बस इबे। भाई डट जा, हो जाया करे दिमाग किसे का भी खराब भाई। कल ती तू ना इसा था, जाओ कर लो काम। भाई कल तू भी इसा ही था। हाँ। तेरे ब्याह तै पहले, नौकरी लागण तै पहले, चार बालकां में बैठ के सारी की सारी घरां आके उनने की बोली बोल्या करता तू। तो बाबू, तेरे दिमाग पे भी तो उनका परछावां था। सुलझ तो गया माँ, या क्यों राख ले घर में, तो मेरे तो तलाक दवा दो इससे, या फेर काल नहीं सा करेगी। डट जा, तलाक दवा दो, घणी बड़ी बड़ी बात मत कह, सिर्फ इस बात पर ध्यान रख भाई, इस बुढ़िया गेला थोड़ा, हाँ भाई, ने बैठ के ने समझाइए घणी, ये समझ में बना दे। कड़े समझ में आवेगा, चलो, होका भरूंगा, आजा। छोड़ ना तू। होली सो होली। हाँ। राम राम जी सारयां ने। हमने वीडियो देख ली है। देखो भैया, वीडियो बनाने का हमारा एक छोटा सा मोटिव था, हम या ही सीख देना चाहवां थे। आजकल ये अफेयर किम घणे चाल गए, और उसमें चाहे छोरा हो चाहे छोरी, ये बराबर लागू हो दोनों चीजां पे। सही बात। खासकर जब ब्याह के बंधन में बंध जाए, तो भाई अपना घर क्यों उजाड़्या करो। और दूसरा ने कोई साथ कोन्या देवे, अगर वो इसा ही साथ देने होता ना, तो वो ब्याह होने कोन देता। वो थारे घर के धोरे जाता, चाहे उसने भीख मांगनी पड़ती, चाहे कुछ भी करना पड़ता, पर वो तमने अपनाता। जब मुंह फेर गया ना, वो आगे किमे साथ ना दे। तो भाई दूसरा घर अपना घर ना उजाड़े, अपना अपना घर बसाए। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।